समस्या ल संभालबो। अगुवाक देवता मन निकल गे। बरात पहुंचिस त गांव के मन दौड़िन गा, "अई बराती आ गे, चलो न या, चलो," कहे। आघू म इंद्र देवता रहा। इंद्र ल देखिन तब तो गांव के मन कथे, "इच होही बहिनी दूल्हा," कहा। वो तो दूल्हा ल देखे नहीं। इंद्र ल पांव परिन, "प्रणाम महाराज," कथे, "खुश रहा।" "तिही दूल्हा अस गा?" कथे, "ए, चुप रहा। होस-हवास हे नहीं तोला। त ते दूल्हा अस का?" "नी हों।" "त कोन अस?" "दूल्हा के नौकर हों," किहिस। इंद्र ह कथे, "दूल्हा के नौकर हों।" गांव के मन कथे, "नौकर अतक सुंदर हे, त दूल्हा कतक सुंदर होही बबा।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बीच में विष्णु जी रहा, विष्णु ल देखिन, कथे, "इच होही यार दूल्हा।" फेर ओला पांव परिन, "प्रणाम महाराज।" कथे, "खुश रहा।" "आघू म हावे ते दूल्हा के नौकर हों किहिस गा, त तिही हरस गा दूल्हा?" कथे, "नी हों।" "त कोन अस?" "मैं दूल्हा के दोस्त हों," किहिस। फेर आगे बढ़िन त पाछू म रहे ब्रह्मा, चार ठन मुड़ी, चार मुड़िया। वेद पुराण धरे हे, ओला पांव परिन। आघू म हों ते दूल्हा के नौकर हों कथे बबा, पाछू म हे ते ह दूल्हा के दोस्त हों कथे, अब ते कोन अस? ब्रह्मा फंस गे गा। इंद्र नौकर हों कहि दिस, विष्णु जी दोस्त हों किहिस, अब मैं दोस्त कहूं त नी फबे, काबर मोर दाढ़ी मेछा पाक गे। ब्रह्मा कथे, "मैं दूल्हा के ददा हों," किहिस। काबर जगत पिता हे ना, अउ जगत पिता के पदवी होल, एकर सेती मैं दूल्हा के ददा हों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूल्हा के ददा हों किहिस तब तो खुश होगे, वेद पुराण ला देखिन, त दूल्हा के ददा तेला काबर धरे गा? कथे, "हम साखोचार पढ़बोन जी, हम मोर ले बड़े पंडित कोन हे, हम पढ़ेंगे।" खुश होगे, जब दूल्हा के नौकर अतक सुंदर, ओकर दोस्त अतक सुंदर, अउ दूल्हा के ओकर ददा अतक सुंदर, त दूल्हा कतक सुंदर। हाँ, आवत हे तोर बबा ह, देखबे ओला। अब भूत परेत मन बाजा बजात पहुंचे लग गे गा। तब भोला के बराती जी, राजा हिमाचल के घर आही हो माँ। भोला के बराती जी, राजा हिमाचल के घर जाही हो माँ। चलत हे ओकर। देवता मन कथे, "एमन काला बजाथे भइया?" कथे, "ओमन तो हाड़ा ल बाजा बना हे।" अउ देवता मन के मृदंग वाला हे गा, धिती ना, ना धिती ना, कहाँ तो ना धिती नहीं। वो तो हाड़ा वाला बाजा चलत हे। भोला के बराती जी, राजा हिमाचल के घर जाही हो माँ। भोला के बराती जी, राजा हिमाचल के घर जाही हो माँ। चले लग गे बराती। गांव के मन कथे, "बरात आ गे, दूल्हा आ गे।" हाँ, जा देखबे तोर बड़े बबा आहे तेला। जे जाके आघू ल देखे, पल्ला भागे ददा, फड़ंग ले कपाट ल दे। घर के मन कहे, "दिनमान कपाट देबे," कथे, "ते जियत रहिके बराती ल परघही वो। हमर गांव के मन नी बांचा।" लइका मन तो गोड़ा तरी म खुसरे रहा। "अरे आ ना रे," कथे, "नी आन वो, हमर गांव के मन नी बांचन," तइसे लाग। घरो घर कपाट लग गे। उहां दरी जेठइया मिलिस, न कोनो सरबत पियइया ददा। देवता मन कथे, "एकरे सेती हमन ल नी लानन कहत रहेन जी। ये तो ओतका जुवार ले सब पांव परत हे, न कुकुर नी पूछत हे हमन ल।" नारद कथे हिमांचल ल, "ए हिमांचल, देवों देव महादेव दूल्हा बने, अउ सब देवता अतिथि आहे, त स्वागत करहू त तुजी, अइसने कोनो बराती लानही महाराज, परान छूट जाय के लई।" अरे कोनो लाने, वो बराती हे, चलो स्वागत करो। का करे? दरे बले सरबत पियइया अउ दरी जेठइया मन गिन गा। दरी जेठइन तेमे देवता मन बइठ गे। अब भूत परेत ला दरी का जरूरत? एक झन तो ओड़िछा म झूलत रहा। अरे आ ना कथे, "नहीं, दंदियात हे बने लागत हे।" वो भूत ला दरी से का मतलब? अब सरबत दिन देवता मन ला, त देवता मन ला देखे देखे ल भाथे। लीजिए सरबत कहिके लेगिन गा। पीन देवता मन उहां ल भूत डहर गिन गा। त मुंह नइ हे ते भूत आघू म बइठे। ओकर मुंहच नइ हे कन्होच करा। अउ ओला दिस सरबत ला, लीजिए, मुंह नइ हे ते पीही वो। मुंहच नइ हे कति ल पीही। लीजिए सरबत कथे। नी पी। त ओकर जादा मुंह रहा ते दू गिलास ला धरिस। घुसिया गे सरबत वाला। तुमन कइसे दू दू गिलास? त तोर आंखी फूट गे, एकर मुंह नइ, नी देखत हे। एकर बांटल कोन पी? हम पिएंगे जी किहिस। अउ दू गिलास पी दिस ददा। फेर ओ पार बढ़िस त एक झन रहय ठुठवा, हाथे नइ हे। लीजिए सरबत, हाथ नइ हे कइसे धरे? त जादा हाथ वाला हे, ते दू गिलास धरिस। वो पी दिस, तुमन कइसे दू दू गिलास धरथो यार? त एला नी देखत जी, ए ठुठवा, एक गिलास एला पियहूं, एक गिलास मैं पियहूं। फेर आगे बढ़िस, त एक झन के मुंह पाछू डहर, मुंह चेथी आगू डहर। लीजिए सरबत कथे, चेथी थोरे देखही। अरे नी देखत हे कहिके ओ पार गिस गा। लीजिए सरबत कथे, ओ पार जाना। त त मुंह के दी, हाथ हे त ओती दो कहा, त कइसे पीबे? अइसे धरेंगे, धार लेगेंगे किसो। एक हाँसी एक मरा, उहाँ ल जेवनासा म बइठार दी। देवता मन भोजन पात हे, अब भूत मन अंदर आही, त मुंह नइ हे, ते आघू म बइठे। ओ कार बइठिस होही, नइ खाय ते। त ओला जबरन के बइठार रहे, बराती मन उसने। कोई गांव बरात हो, मैं नइ खांव यार, मोर पेट अच्छा नइ लागत, कही नहीं दूसरा, ए बइठ ना, झन खाबे, पार्सल करबे यार, अइसे कहात रहा। बइठ गे, पतरी वाला ही देखिस ते मुंह नइ हे, अब मुंह नइ हे, काला पतरी दूहूं ददा कहिके, ओ पार वाला ल दिस त ओ सजरा जल मुंह, एक ठन पतरी दिस, ओ कहे लगे पतरी वाला ल, "सब्बो ल दे, सब्बो पतरी ला," कथे, "हाँ, अउ ये मन इहां बांचही त लेगबे ओती।" सब ल कुढ़ो दिस, जठई ददा पतरी ओहा, 7 हाथ लंबा, 7 हाथ चौड़ा, एको कनी पतरी, 7-7 हाथ लंबा चौड़ा के पोरसइया, पोरसइया इन ते मन कथे, "ए भात खाही दूं सुतही दही खाता।" ओ तो सुते के लइक पतरी गा, भात ल कुढ़ोई, कुढ़ोत ले हम तेल देख दे, सिरा जाय त बस कहाय, नइ हे त काला उला दे। दार वाला दार उलदी, साग के नानत ले दार सन रफा दफा। साग वाला इते कथे, "भात नान," कहाथे। ओ भात नानी साग दी, दार के नानत ले साग सन खाय, साग के नानत ले, आई नी, दार सन खाय, ए पार अउ बइठे रहा ते मन सब भोगवा। उहाँ ले जेवनासा म शिव जी ल दी। शिव जी कथे, "का साग हे वो?" कथे, "ढेढ़ी सुवासिन वाला। रखिया बरी मुनगा तो मैं नइ खांव, बरी वरी मैं खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो रखिया के बरी ला। मैं खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो तुम रखिया के बरी ला। मैं खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो रखिया के बरी ला। मैं खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो तुम रखिया के बरी ला।" मैं बरी वरी नइ खांव किहिस ओ। बरी बनाय के घलोक तरीका हे। अच्छा घाम करत त बरी बना। अब बादर होगे त तरी तरी अमटा जथे। अम्मट बरी थोरे खाही, उहाँ ले जेवनासा ल उठी, तब तो मैना माता आरती धर के निकलत हे गा दूल्हा स्वागत करे बर। ये तो सांप डेड़ू धरे हे। पहुंचिस मैना, देखिस दूल्हा ला, थारी ल पटक डारिस, "बेटी, तोर भाग में का लिखा हे बेटी? वो तो दूल्हा जगह बुता सही दिखत हे बेटी, मैं का करों नोनी रे?" आहा, कहिता, माता मन गा गा के रोथे, वो टिपेच में रथे आंसू, दाई मन के, ई ही ही कहिते पला ले बांधा फूट जाय। हमा मन के सोखर्रा पर गे, हाँ, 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 कबे तभो नइ निकले। हाँ, ते कान के एक बेड़ा दे देन छोकरा ला, आंसूच नइ हे त काला रोही। अउ ये मन ला, ओखी बर चाहिए, वहाँ तीजा जाथे तिहाँ रोथे, तीजा चल दी तिहाँ रोही। अरे कब आय नोनी कथे, परम दिन आय भौजी, बने बने रथस, कथे काला बने बने, भका भक देथे ते, ऊंचे मारथे, तीजा गे तिहाँ। किसे? वो टिपेच में रथे माता मन के आंसू हा। ई ही ही कहिते पला ले बांधा फूट गे। त आंखी ले आंसू बहाथे, कहाँ जाथे वो? आंखी ले आंसू बहाथे ते हा। अरकट्टा तरिया में जाथे का? मुंह म आथे ना, अउ मुंह म आथे कोन कोन चीखे हो? भगवान कसम ईमानदारी बताना हे। स्वाद में कइसे? दू किसम के आंसू, एक ठन सुख के आंसू, अउ एक ठन दुख के आंसू। त स्वाद में कइसे? हमन ल बतात हन। सुख के आंसू सिट्ठा, दुख के आंसू नुनछुर। हमर ह भई, अब दूसरे के आंसू थोरे चांटबे यार, हमर ल चांटे हन, अउ ठंडा अउ गरम तक होथे। सुख के आंसू शीतल अउ दुख के आंसू गरम। काबर दुख में करेजा म आगी बरथे ना। रोय लग गे मैना माता पार्वती ल पोटार के, बेटी, अब का करम करेन त अइसने वो दमांद मिले हे रे। हमन कोन जनी काय धरम करम करे, हमन कोन जनी काय धरम करम करे, हमन कोन जनी काय धरम करम करे, हमन कोन जनी काय धरम करम करे। लख चौरासी योनि भटक के, लख चौरासी योनि भटक के, मानुष तन ला पाए हन, हमन कोन जनी काय धरम करम करे, हमन कोन जनी काय धरम करम करे। का करम करेन बेटी, ते नारद के का बिगाड़ेन, तइसने दूल्हा भेजे हे। ओतकी जुवार नारद पहुंच गे, मैना, जेला ते जकहा बूता कहत हस, तू त अजर अमर पति हे। अउ जेला बेटी कहिके रोवत हस ना, उही तो जगदम्बा हे। जगदम्बा जहाँ अवतरी, सो पुर